मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दीस दशहरा परब के बधाई अउ शुभकामना। कहिस, विजयादशमी के परब बुराई ऊपर अच्छाई अउ अन्याय म न्याय के जीत के हवय प्रतीक। विजयादशमी परब के गृह मंत्री ताम्रध्वज साहू दिहिस बधाई। प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के करिस कामना। विधानसभा विशेष सत्र के पहिली 26 अक्टूबर के होही भूपेश कैबिनेट के महत्वपूर्ण बैठक। कृषि कानून म चर्चा करके लग सकत हे मुहर। सत्ता पक्ष अउ विपक्ष म कृषि कानून ल लेके जारी हे उठापटक। मुख्यमंत्री के मासिक रेडियो कार्यक्रम लोकवाणी के 12वां कड़ी 8 नवंबर के करे जाही प्रसारित। छात्र छात्रा मन ले पढ़ाई, भविष्य अउ खेल कूद विषय म करही चर्चा। 28 से 30 अक्टूबर तक दर्ज कराए जा सकही अपन सवाल। नवरात्रि के आखिरी दिन प्रदेश भर म कोरोना संक्रमण के मिलिस 2011 नवा मामला, पांच लोगन के गइस जान। एके दिन म 2597 लोगन होइन कोरोना संक्रमण ले मुक्त। मरवाही उपचुनाव के बीच लगातार नेता मन के आवत हे बयान, देखे जात हे भारी सियासत के खेल। अब स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के आइस बड़का बयान, कहिस जोगी कांग्रेस के वोट करही हार जीत के फैसला। कोविड संक्रमण के बीच वेंटिलेटर के आवाज बढ़ा देथे दिल के धड़कन। फेर अंबिकापुर के कोविड अस्पताल म ड्यूटी के दौरान वेंटिलेटर के बीप म डांस करत डॉक्टर देवत हे मुस्कान, वीडियो जम के होवत हे वायरल। रायगढ़ के पूंजीपथरा थाना क्षेत्र म एक युवती के बना लेहे गइस अश्लील वीडियो, वायरल करे के धमकी देत हुए मांगे गइस 2 लाख रुपया, नहीं देहे जाए म आरोपी मन वीडियो करिस वायरल।